जोहार संगी हो, मैं माधवी डर से मुदिता। सब्बो ऋतु के राजा ऋतु बसंत आ गे हे। अउ सबके मन में ओकर प्रभाव दिखत हे। आओ स्वागत करथन ऋतु बसंत के। जुड़जुड़हा जाड़ के भागती अउ गर्मी के आए के स्वागत करत ये बसंत ऋतु के आगमन होथे। एला सब्बो ऋतु के राजा कथे। काबर? एमा पूरा प्रकृति अपन जवानी में रथे अउ प्रकृति के श्रृंगार के संग-संग जीव जगत में भी ओकर पूरा प्रभाव दिखाई देथे। आवो, मैं अपन दोहा के माध्यम से ऋतुराज बसंत के स्वागत करत हूँ। मदन पर्व के धूम हे, फागुन रंग हजार, लोक लाज सब जोड़ के करो मया बरसात, लोक लाज सब जोड़ के करो मया बरसात। बसंत ऋतु मा सरसों परसा के फूल मन में उमंग भर देथे। अउ मौरे आमा म जब कोयली के मीठ बोली सुनथन, त अंतस में मदरस घोल देथे। अउ जेकर पिया परदेस में गे हे, तेकर लिए मैं एक ठो मुक्तक पेश करत हूँ। सरसों फूले अरसी माते, सरसों फूले अरसी माते, महुआ परसा हाँसत हे। आमा मौरे बाग बगीचा, राग कोयली गावत हे। आजा रे परदेसी सजना, लिख लिख पाती भेजत हूँ। आजा रे परदेसी सजना, लिख लिख पाती भेजत हूँ। ऋतु बसंत लहरावत आगे, अंग अंग मुस्कावत हे, अंग अंग मुस्कावत हे। एक घनाक्षरी के द्वारा माँ सरस्वती के वंदना तो करहूँ, पर ऋतुराज के महिमा मैं घनाक्षरी के द्वारा करत हूँ। बसंत बहार आगे, आलस के नींद भागे, फुलवारी झूम झूम करे अगुवाई हे। बसंत बहार आगे, आलस के नींद भागे, फुलवारी झूम झूम करे अगुवाई हे। परसा के फूल लाली, गोरी होगे मतवाली, भंवरा चुमत फूल मन सुखदाई हे। फागुन के रंग भरे, महुआ के रस झरे। फागुन के रंग धरे, महुआ के रस झरे, कहर महर करे सजे अमराई हे। कोयली गावय गाना, डारा डारा पाना पाना, सरसों पियर फूले लागे पहुनाई हे। कोयली गावय गाना, डारा डारा पाना पाना, सरसों पियर फूले लागे पहुनाई हे। अउ यही समय विद्या के देवी माँ सरस्वती के पूजा स्तुति करथन। ऋतु बसंत के आगमन में माता सरस्वती मैया से ही प्रार्थना हे कि सब्बे जीव जगत में प्रेम दे, दया दे, समृद्धि दे और सबके जीवन ला सफल करे, अपन वरदान दे। धन्यवाद मित्रों।